जय जोहार संगवारी हो, स्वागत है सबके एक नया वीडियो में। अउ आज मैं यहाँ पर दिखाऊँ दुकान के, ठीक है। तो चलो बने रहा वीडियो में, अपन वीडियो पूरा देखो, लाइक कमेंट शेयर कर दो, नवा हो तेन सब्सक्राइब कर दो। इधर देखो, इधर देख तो कहाँ जाएगी। गड़बड़ जाए बर तैयार हुआ, देखना। रुक जा, मैं लगाहूँ काजल। रुक हो, आज सफाई अभियान चलत हे। देखो, ये दे, घस घस के मांजत हे। चलो, पोंछ पोंछी बर, ठीक है। देखो यहाँ, ये दे। इसी बर मैं हम पोछा कर संगवारी हो, तो सबो मांजे धो के काम कंप्लीट हो चुके हे। पेपर मन निकालिस हे दीवार में जो लगाए रहे ओला, ओकर बाद फिर से जो है नया पेपर लगावत रहिस हे दीदी ह, थोड़ा से तेल तेल हो जथे, तो एकर सेती हमन वॉलपेपर नहीं लगवाए संगवारी हो, काबर कि वॉलपेपर ला बार बार थोड़ा ना निकाल सकबो। पेपर ला, रद्दी पेपर निकाल देथन जी। अब मैं एती भर दीवार मन ला पोछत रहे, इही साइड बस बचे रहिस पोछे के मोर, बाकी सब ओती पोछा गे रहिस, तेल जमावत रहिस हे दीदी ह। अब मैं एती पोछत रहे हूँ अउ वीडियो फास्ट फॉरवर्ड में करते हूँ ताकि आप मन जल्दी से देख सकव। अउ अतना सफाई काबर होत हे, आप मन ला पता होही कि मतलब बताए के जरूरत ही नहीं है, है ना। काबर इतना साफ सफाई होत हे, हमर घर तो पूरा दिवाली सफाई होत हे, वैसने होवत हे, समझ जा। मैं शूट नहीं करे हूँ, कारण कि मोर मोबाइल में थोड़ा स्टोरेज प्रॉब्लम हे, तेकर सेती। लेकिन अभी ना 2-3 दिन से पूरा दिवाली सफाई होवत हे, अउ दिवाली मनाना है, तेकर सेती ही दिवाली सफाई होवत हे संगवारी हो। आप मन तो समझ ही गए हो हिंट ला। त चलो फिर मैं ओकर बाद ना अपन रूम ला साफ सफाई करे हूँ, अउ ओकर बाद फिर नहा धो के मिलथन, आप मन ला दुकान की तरफ ले चलथन। तो ये देख संगवारी, काली सामान लाहन तेहा एकर रखा है। फ्लेवर अलग होही। हाँ, अलग दिखत, छोटे मोटे। बता। बॉडी लोशन है, हनी वाला है वो, हाँ। बहुत हनी आमंड है। ये अलग है, झिल्ली अलग है, झिल्ली है। जाने? है नहीं? जॉयज के ही तो हरे का? डिजाइन भी अलग। ठीक है। 10 रुपये में। हाँ। ये है। ये थोड़े उतकिच के 10 रुपये के। खा भी करो गोल्डन दे। देखो, चूड़ी सुंदर से, ये सब खिलौना मन है, मैं सब रखा है। ये दे, बैट बॉल, हॉकी, बहुत सारा का का। हाँ, सब 10 रुपये ला। मेहंदी वगैरह, बच्चा मन के खिलौना। कहाँ? ये वाला लिपस्टिक जो कि बहुत ही मस्त है, कल के लगा हूँ, निकलेच नहीं आज ले। बॉल, ये गाड़ी वाड़ी मन हा, तो ये सब नया सामान है अभी हमर दुकान में। तो ये कितने रुपया वाला है रे? कितना लिखा है यार? हिमालय फेस वॉश है रे, 10 या फिर 15, 10 रुपये वाला। ठीक है, जमाबू सामान ला तेकर सेती निकालत हन सब ला। तो चलो संगवारी, पहली फटाफट से चुमड़ी के जितना सामान है ओला निकाल लेथन। हमन ह एक कन सामान लेबो अइसे सोचे रहेन, मतलब एक कन एक झोला म आ जाही, लेकिन चुमड़ी धर के लेगे रहेन, बहुत अच्छा करे हन। चुमड़ी के भर के सामान है, मतलब कि है नी। तो चलो बने रहो, अपना देखाथों का का सामान है। तो ये संगवारी हो, अतना का सामान एला हमन कर लाहन, ये सब ला पापा मन ह पहली के लाए सब। तो अभी खिलौना मन, बॉल वगैरह सब एक्स्ट्रा रहिबे। तो ठीक है, चलो अभी मतलब जमाबो, दीदी ह खाना दे ल गे हे। तो ये हरे कपड़ा हरे, सैनिटरी कपड़ा, ये पैड वगैरह, और इनमें का है, ये वो हरे, एमे क्लचर, और क्लचर, बाल पिन वगैरह। ये पिन बहुत ही सुंदर लगिस हे, देखो मात्र एकदम सुंदर है एक नंबर। और क्लचर है एमे, ठीक है। ये मन कंगन है रे, एकदम कंगन मन मस्त मस्त है, मतलब ऐसी ज़्यादा रेट के ना हरे, मन ऐसी डेली यूज वाला कंगन हरे, ठीक है। तो चलो दिखाऊँ अपन कंगन, चलो कंगन दिखाथों आप मन ला। तो ये कंगन है, देखो बहुत ही सुंदर से कलर है, गुलाबी कलर, रानी कलर, सब वो इसने यूज क्वालिटी के हरे, कलर मन बस अलग है। ये देखो स्टोन, ये रेड में और लाल है तो एकदम हर हमेशा बेस्ट ही रहते हैं। ये पीला, लाल, पीला, गुलाबी, ये सब कलर मन हमेशा चलथे। अउ ऐसे वाला अउ बहुत सारा रखाए छे, मतलब रखे हे। हर गजरा संगवारी हो, जो कि बाल में हमन लगाथन ना, इतना सुंदर हे ये भी ह। ये दे, देख लो ये दे, बहुत लंबा ही लगत हे तो। एक नंबर, लंबाई भी मस्त हे एकर। गजरा खोपा वाली रे। सुगंध भी हे थोड़ा सा, ठीक है। अरे मतलब टिकली हरे, हाँ, इयररिंग होही। ये मन इयररिंग हरे, नया नया। ये गर्ल्स वियर, लेडीज वियर हे मन। अब ये लड़की मन के कान के एकदम सुंदर दिखत हे मोती वाला। ऐसे ये ज़्यादा अच्छा लगत हे। तो एला कम लाहन, काबर कि अभी हेबे तेकर सेती, ऐसे लाल हे ऑप्शन में। अब बस मेहंदी पैकेट अउ ये हरे। हाँ, अउ दिखात हों, ये सबसे इम्पोर्टेंट ये हरे मोर लिए चोकर, जो कि बहुत ही सुंदर हे। आप मन चाहिए होही तो बताहू, मैं लाहूँ आप मन बर, ठीक है। कभी एक नंबर एडी वाला हरे, देख सकते हो, बहुत ही सुंदर है। अभी ऊन वगैरह मतलब सब मैं मोर काम बर ले हूँ, एला दिखाए छो आप मन ला, ये लिपस्टिक ले भी दिखाए हूँ। अभी दीदी है दो लिपस्टिक। संगवारी हो, तेकर मैं ह सबो खड्डा मन ला निकाल निकाल के पोछत रहे हव, अउ जो खंड मन ला साफ करत रहे हव। फिर ओकर बाद दीदी ह आइस हे ना, तो वहू ह थोड़ा से करिस हे, मतलब पूरा करिस हे, वो ह खाना देल करिस हे। तो एकर मैं पोछत हव खड्डा मन ला गीला कपड़ा से, थोड़ा से धुर्रा धुर्रा हो जाथे ना, ते मन ला। अउ देखत रहूँ कामा कामा कौन कौन सामान हे, ताकि ओला मैनेज कर सकन, नहीं सके। फिर एकर देखो, थोड़ा देर बाद देखो दीदी आगे, पता नहीं चलिस आप मन ला कतना बेर दीदी आगे थे। फिर वो पूरा करिस हवे, जमाइस हवे फिर से सब ला अच्छा से। तो मैं पूरा क्लिप नहीं बनाहूँ, बस थोड़ा सा दिखाहूँ आप मन ला। तो चलो बने रहो आप मन ह वीडियो में। संगवारी हो, त हो गए हमर सब सामान जम गए, ये फेंकत हे सब ला। अब और धरे हे भाई, हाथ फेंके नहीं है, यूज के ला। दुकान में बेचे ढूंढ के देख, सब लेगत हे अपन। त कैसे? तो एला मैं अलग से ले हों ना भाई, तेकर सेती। मस्त। बस सोही, सोए बर रोवत हे, अउ एती बर भाजी ला हे छवि बुआ गाँव ले। त तोड़त हे। कोन पड़ोसी हे ना, टीका का सगा हे, त एकरे गाँव खरे हो, तात मिले रहिस। नहीं, रविवार के जाहूँ कहत रहिस का तो हा। हाँ, उधर कहत। ओकरे सेती बैठारे ले। तिवरा भाजी, तिवरा भाजी अउ चना भाजी कहाँ गे? चला, आ, आ। अच्छा, वो चना भाजी उधर रखा। बंद कर बे। हाँ, ले बंद कर। जय जगन्नाथ। यहाँ देखो संगवारी हो। भगवान वाला है यार। छवि चेष्ट बर टी शर्ट ला हे, बड़ी माँ गे रिहिस पुरी। अच्छा, दोनों सेम है, मैं उल्टा हाँ, उल्टा धर डरे। जय जगन्नाथ। मस्त ना? दीदी मन हा? हाँ, छवि बर अउ एहे बर, पाखी बर। अच्छा है सब। नहीं, वो अब्बड़ रहिस हे, पूरा दुकान मन बंद बंद रहिस हे। 12 नंबर लिखा है या 20, 24 लिखाना चाहिए था। हाँ जी। नहीं, वो बड़े बड़े है तो बड़े छे यार, लेकिन 12 नंबर कैसे? हाँ, में एकदम उभरत हे, देख ना, एकदम फोटो ना, पेंटिंग है, मतलब ये पेंट है। अउ हो तो इसने अब्बड़ बिकथे। ये मन ड्रेस मन सब झन बर लिस ना गणेश। एके रुपया वाला है वो। ओकर बुआ मन लिस हे। तब बोले। ले जाना। सस्ता रहिथे, महंगा रहिथे? सस्ता तो सस्ता तो रहिथे, ज्यादा महंगा नहीं है, जैसे नॉर्मल हमारे डहान मिलथे वैसे। इतना सारा कपड़ा धोआ है पूरा हमरे, अउ सुखाए थे हमरे सब कपड़ा है का, कहाँ? दद्दा। चारों मुड़ा यहाँ से लेकर हे, एदे एरिया बस खाली है। ऐसे ओदे उतार हरे मन के कपड़ा हरे, बाकी इतना। अई तो चद्दर है या? आधा लेके हो कहा था तो। अई, अउ धुकत संगवारी हो यहाँ छत हा। छत में हवा चलत थोड़ा थोड़ा। चलो निकालथन। त एदे चौलाई भाजी काली के लाय रिहिस ना, ओला अभी मैं धोवत हवं। ये देख सकथव। अउ एदे दाल ला भी चुरो के उतारे हवं, तो अभी एक पानी, दो पानी धोवत हवं मैं। तो चलो धोए के प्रक्रिया स्टार्ट करथन। अउ सब्जी मन ला कल के सुधारे नहीं है, मतलब बरबट्टी, सेमी, चुचुटिया, तो एमन ला तोड़े लगही। अउ फिर हर भाजी भूंजथों, भुइयां भुइयां सब काम ला करबो। ठीक है। अउ ओमन ह अलग खेलत हे, तुम के अलग चलत हे। ये अभी शाम के होइस हे, त मैं फिर कहना चढ़ गई, जैसे गाँव जाबो, गाँव जाबो कि तो ले देख मानी से काम घुमा के से खेल ले रही से, कैसे त चुप हो जाती। हाँ, तो नाच, गाना गावत, काने के वाली भाग गए। तो चलो, भाजी बनाए से पहली मैं यहाँ करथों कुछ फ्राई, जैसे कि ये दे, बासी बरी हो गया और कुछ कुछ। काबर कि आज भाजी सब्जी बनाए, त भाजी साग में इसने अटरम चटरम अच्छा लगथे नहीं, चटर पटर मन है। दिलबर जानी, ओए, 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 तेरी मोहब्बत मेरी जवानी, इसने कथे का संगवारी हो, गाना महूँ नहीं आए। काबर रोवत हो लइका हरे? ठंडा हो गया तेल ह, इतना कम कर देता। चलो, ये सब तले तो बहुत सारा निकालने हो दे, चिप्स, पापड़ और ये बस करी। दादा बर, दादी बर मैं धरे हूँ। चेस्टू नहीं है। किरण ह नवा चावल ले भेजिस हो, ओकर ले मुरकू बना के हम दे। उनको कहा है, गोट मोटा है, गोट। ले बेटू, ते खा है, चेस्टू ला रहन दे। हाँ, ले, तोर ला खाते हैं। ले देखो, अपन पुतरी ल कैसे खिलावत हे। वहाँ देखना, वो हाथ कुर्सी में लेके बैठावत हे। ए, नहीं मार चेस्टू। एक झन ह पुतरी ल चप्पल ले मारत हे, देखे, वो खेलत तेकर सेती। अब एक झन ह अपन पुतरी ल कुर्सी में बैठा हे। संगवारी हो, तो आगे मैं ह अपन देख पूरे में मोर लइका देखो, आधा लिपस्टिक लगा रहे। देना, थोड़ा चुप कराए बर दे दे, मैं मजबूरी में भी, नहीं तो नहीं करे। ए, बस, हो गया, हो गया, हो गया। ए, अरे यार, निकल ना। चल, जल्दी लगा, जल्दी लगा। हाँ, हो गया देर में। ते रखबे। 10 ठन लगाबे, राजू लगाहूँ करत हस। एक ठन बस लगाथे। तो संगवारी हो, मैं हाँ, ले न भाई, चुप, नहीं लगाए बस। अब ना ड्रेसिंग में देश में चढ़ के ना मार डरथे सामान ला। गिर जाबे ना ता, अउ काबर चढ़े सुसारी मारे बर? देने कैसे चढ़े थे। तेकर सेती हरे होशियार बनथे, त पूरा सामान ला निकाल डरथे। हाँ, ले छोड़, का छोड़ दे। तो संगवारी हो, आज के हमारे छोटे से व्लॉग बस इतने ही। वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो और नवा हो तो सब्सक्राइब भी कर दो। मोर लइका के देखना नखरा पानी देख दो सेती। ठीक है, तो चलो, ठीक है, राधे राधे बोल पा, जल्दी जल्दी बोल, इधर देख के, इधर देख के। राधे राधे। शुभ रात्रि। Love you. मैं गाँव का नहीं था। चलो ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।